अरे पागल तो ना है तू? पढ़न खातर ले रखी है क्या इस घर में? अपना काम करेगी। या गुलछर्रे उड़ावैगी, कितना रेहड़ियां पै खावैगी गोलगप्पे, टिक्की, भल्ले, पापड़ी। और मेरी बात सुण, पढ़ना लिखना कोन्या इसने। भले माणस गेली मैं घणी भली हूँ, अर नागा गेली घणी नागी। मेरे में टक्कर मारेगी के? हितेश ने बताई मेरे तै। अर जिब्बे तो यो प्लान बनाया मन्ने, पूरे 5 महीने की पढ़ाई तेरी मंदिर में पूरी होगी। अरे 5 महीने तो भाई इस बहू की गेल जागा, भाई नौकरी नहीं करेगा तो सरकार तन्ने कई एक दिन ती बैठा खवा देगी। देख लेंगे, कर लेंगे बाबू, किमे ना किमे तो जुगाड़, 5 महीने की बात सै, लिकड़ेगा किसे का भाई, 5 महीने ही। देख लेंगे भाई, जड़ै चार रोटी खाया करते, उड़ै तीन तीन खा लिया करांगे भाई, थोड़ी और रात मोस लेंगे। अरे न्यू कहा, अरे टाइम काटे कट्या करे बीरा, कोई बात ना, तू जाया अपना काम, मैं समझ गया तेरी बात। सामान तो सारा ले लिया होगा, कदे किमे छोड़ दिया हो। ना, मंदिर में जाऊं थी, सारा ही सामान लेकर चालूंगी। अरे वही बात है, आज तो बोल रहे। बाबू राम राम। हाँ, राम राम। राम। कड़ै जाओ? मंदिर में जाऊं थे बेटा। अच्छा, मंदिर में क्या करोगे जाके? बेटा, मंदिर में के करया करे? भगवान का ओड़ै भाई सुमरण करके आवांगे, अर मंगलवार का दिन सै, शुभ दिन है, जाकर अपना माथा टेक के आवां। आ जा तू भी। ना, वो गाड़ी आ जाए, घंटे के पास गाड़ी में बिठा के ले जाएंगे। क्यों ताम झाम मत पड़न लाग रहे हो? मन्नै मन्नत मांग रखी है, अक पैदल जाऊंगी। कुछ बोल रखा था, बोला कबूला था, तो फिर आज वो पूरी होगी मन्नत, तो आज माथा टेक के आवांगे। हम भी नहीं, इतनी गर्मी में बता बोले, कोई सीळा मौसम देख के फिर चाल पड़ांगे। बेटा, सीळा मौसम तू बता, इब गर्मी चाल रही सै, अगले 4 महीना ती सीळा मौसम के जाओगा? फिर हाँ, वो भी तो है। भाभी ने बता दे, भाभी और भाई तो जा रहे हैं मंदिर में। तो ओड़ै जाके फेट ना लेंगे उन तै भाई, किसी बात करे बेटा तू भी, बावला हो गया। तेरा काम लागे, मन्नै लागे तेरा खोपड़ा घूम गया के। आजा चल, तू भी गेल आजा। ना। के बात होगी? तो हमें फेट। किसी बहकी बहकी बात करना, तू इसा तो ना था। किमे ना, जाओ तुम, धोख मार आओ फिर। चाल तू, तेरा जी करता ना, यो इसा हो रहा है, चल तेरे माथा टिकवा लूंगी बेटा, गेल गेल। काम जाके माता में समझा करो। तू एक काम कर, तू वार मत करे, यो तो बावला सै, चाल डंग धर ले। हाँ। लाड़ लाग रही। हाँ, जाओ, जाओ, मेरा फोन आओ। उठा ले भाई, उठा ले। हेलो। हेलो। संदीप है? हाँ भाई। भाई, कसूती है वो होगी, दुविधा में फंस गया मैं तो। क्या की दुविधा? की हो गया? की हो गया? तू सै कड़ै, नू बता पहली। मैं तो यार, जड़ै मेरी ड्यूटी सै उड़ै सूं। अरे तू फूक दे ड्यूटी ने, माँ अर बाबू मंदिर में जाण लाग रहे हैं। हैं? आया के थी, साइड दी आ जा, भाभी ने भी लिया भाई, कुकरे करके ने। सुन भाई, तेरी भाभी तो सै भ्याणी एकेडमी में, वा तो तन्नै लेनी पड़ेगी। अर मैं ड्यूटी पर का चालू हूँ। इतने मतलब घर तै लिकड़े हैं के? अरे घर तै अब राह में फेटे थे मन्नै, मन्नै तो बोलूंगी कोई पूरी कोशिश। तू छोड़ नहीं पता ना, तू चल साइड दी, मैं देखूँ इतने, जाऊंगी थोड़े। ठीक सै। गर्मी इतनी हो रही है भाई। अरे भाई, पर नो काम सै मन्नै। अरे भाई, छोड़। अरे नू नो ले। अरे भाई, उतर के, छोड़। आजा। ये रहा ना, आड़ै तै ना पुजारी, ना वो बालक, मंदिर तो यो ए था ना? मंदिर तो यो ए सै। पर मेरे नू समझ में ना आई, जा कित रहे हैं दोनों? मन्नै के बेरा, हमने तो धोख मार ली, सारे काम कर लिए, हमने तो इब ती नहीं देख लिया है कोई सा। फिर कड़ै जाप कर रहे हैं वे? मेरे तो नू समझ में ना आती, के हो रहा है, के नहीं हो रहा है। अरे वो पुजारी, वो ऊपर ही देख, ये पुजारी। अच्छा, देख, वो दो माणस खड़े हैं, जा उन तै बूझांगे। जल्दी बैठ ले, और तू घर ना चल्या जा जल्दी। बापू, और या के बढ़ गई? हाँ बाबू। भाई, तम जा कित रहे थे? अरे हमने सारे मंदिर में तो देख लिए, तम ना तू दिख्या, ना या बहू दिखी। के बात, झूठ बोलने आ गई के तुमने? हैं? हमने कोडाणा हो लिया आड़ै आए, सारे धोक धाक मार ली, पर थारे दोनों का नामो निशान नहीं आड़ै। माँ, थोड़ी घणी शांति भी बरत ले। के बात है? धोक मारण आई है, कड़ रोला करण आई है? अरे ये तो थम बताओ ना, रोले की जड़ तो थमने पैदा कर दी ना, थमने हमने ना मिले आड़ै। माँ, गर्मी हो रही थी और मंत्र जाप करते करते उसनै चक्कर से आण लगे, तो उसनै डॉक्टर के ले गया था और वो ग्लूकोज गालकोज सी चढ़वाई सै, अरे उल्टा लिया आया। अरे तो फिर चक्कर आ गए थे, डॉक्टर के लेके गया, फोन नहीं कर सका था तू? तने नू नहीं बेरा हम घर नै सां। वो बाबू, हमने सोचे क्यों थमने टेंशन दी बस। हाँ। बस। अरे हमने थोड़ी टेंशन दे दी तुमने हमारे ती। तो हमने आड़े आके देखा, घर में तो कोई सा भी ना पाया, माथा पाट गया मेरा। मखा गए तो बालक गए कड़े, ना तेरा नंबर मिलण लाग रहा। एक बार घंटी गई थी, तने फोन नहीं उठाया, क्या खातर भाई? बाबू, इस फोन में ना रहंदी रेंज, अर थम इतने घबराण लाग रहे, मैं इसके गेली कोन था के? मैं रहा संभालन नै, थम इस तरह डर रहे, इसी कोई बड़ी बात ना हुई, चक्कर से आ गए थे। इसके शरीर में पाणी की कमी सै, या पाणी घाट पीवे सै। अरे तो गर्मी थोड़ी सै के, जी लिकड़्या जाण लाग रहा सै माणसां का। अर ऊपर तै या बहू पहले भतेरी ठाडी ना सै, जै इसके किमे हो गया ना, ऊंच नीच होगी किमे, अरे तो लेणे के देणे पड़ जाएंगे। भाई, ये मंत्र जाप हो रहे हैं, हो गए जितने हो गए, और जो होना हो वो हो जाएगा। बहू नै घर नै लेकर चल, बस, हाँ। आड़ै ना रहना ही। माँ, बावली हो रही के तू, अधूरा में छोड़ा करेगा। कोई काम का तो शुरू ही ना करो, और शुरू करो तो उसने पूरा करो, अधूरा नहीं छोड़ा। भाई, तेरे अधूरे काम के चक्कर में अब वो पूरी हो लेगी। मैं न्यू कहूँ, गर्मी बहुत घणी सै, चलो। और ये सीळे दिन हम आ जियो। तुम घर नै चले जाओ, सीळे दिन क्या तर शुरू करवा था पहली, एकाध दिन हो गए लाग्या ना हमने। मौसम सा ठीक हो जाए ना, फिर दोबारा शुरू कर लियो इनने। ये तो अपने हाथ बात होया करे। चल तू घर, बहू नै घर नै लेकर चल। चल बेटी। थम घरां चलो, ठीक सै, मैं इसके गेली ही सूं, किमे हो गया तो मैं आड़ै ही सूं, अर किमे कोनी होण दूं मैं। ना माने यो तो भाई, बात सुन ले मेरी कही। बेटा, हाथ जोड़ूं सूं, जे कोई भी इसी बात हो ना, तो मन्ने जरूर फोन मारेगा। अरे घणी दूर कोन्या सूं मेरे, अरे मैं भाज के आऊंगा। बहू नै सुथरी तरियां दिखा, अरे बता, मन्ने चालना हो तो डॉक्टर के मैं लेके चालूं। ये डॉक्टर के आया है, के डॉक्टर के चालोगे उल्टे? सारे काम ठीक सै, तुम चालो। अरे दाऊ इलाज करा देते। इलाज ना की, इसका कोई बड़ी बीमारी सै, बीपी ही लो हो गया था बस। फिर तू आड़े रहो तो पानी पात प्या दिया कर, क्यां ती बीपी लो होण दे? मंत्र जाप वो भी मैं भी गेली करूं बैठ के इसके धोरै, नू कोनी मैं आड़ै खड़ा होके पहरेदारी करूं छूं। राख लेंगे दोनों ये ना आपस में। मानना हमारी बात। एक दूसरे का ध्यान रखियो भाई, ठीक सै, हम चालां सां। अरे भाई, आड़े रहा करो, म्हारा तो कालजा लिकड़ गया। आड़े के मैं खान पीन का दे के जाया करूंगी। दे राख्या सै, आगे तै ना हम गेली लिया करांगे। और तू इतनी दूर, 2 किलोमीटर यो दूर अपना घर सै मंदिर तै, तू पैदल आया करे, पैदल। और मैं थमने छोड़ आऊं के? ना भाई ना, चले हम आप चले जावांगे। पैदल के मन्नत ये थारे गाड़ी घोड़े तमने मुबारक हो भाई। अच्छा बेटी, अच्छा हाँ, भाई। ठीक सै। मन ला के कर लियो, हाँ? हाँ, ठीक सै माँ। हाँ, मन ला के करया करे। उससे डाला होगा काम। बच गए रे। हाँ, तो बच गए। ये तो माँ बाबू नै रास्ता बेरा लग गया इस मंदिर का। ये तो रोज डेली आऊंगी आड़ै। बावली हो रही के तू? रास्ता बेरा पाट गया क्यों? माँ बाबू नै बेरा ना था यो मंदिर कित सै कित नी। अर आज मंगलवार था, मंगलवार की धोक मारण आया करें। अर आगे ध्यान रखें मंगलवार नै। थे भी बावली हो रही सै। मेरा कहने का मतलब यो है कि माँ बाबू नै तो ये बहाना मिल गया, इब रोज डेली संभालण आया करेंगे। कितने दिन बचांगे आपां, कितने दिन झूठ बोलनी पड़ेगी? इतना अपने के लिए ऊपरला सै ना, इतना अपन टेंशन लेने की जरूरत कोनी। हर और रह खोया, वो भगवान बराबर हितैष सै, वो अपना साथ देगा, टेंशन ना ले, तू खड़ी हो। यो भी तो सही टाइम पर पहुंच गया अपना घर। ये तो और आज के, तो बस मैं ड्यूटी पर का गया, हर यो तेरे घर पहुंच गया। ओम परमात्मा। माए। हाँ बेटा। घणा जरूरी काम था तेरे तै। कितने एक जरूरी काम हो तेरे, हैं? जब भी बैठेगा धोरै, नू नहीं पूछेगा कि माँ तेरे के हो रहा सै, गोली दवाई ले सै टाइम पर ना कहा। जरूरी काम खत्म नहीं होते तेरे, एक खत्म नहीं होता, दूसरा तैयार पाओ सै। सुन भी ले माँ, डांट भी लेगा तने, तै तो स्टार्ट हो जा, डटे कोनी। तो बता, चल, तेरी सुनूंगी मैं बैठ के। सुन तो, मन्ने 50 एक हजार रुपये की जरूरत थी। हैं? 50,000? तू पागल है? अरे तन्ने नौकरी छोड़े कितने दिन हो लिए? तू घरां बैठे, घरां के बैठे, तू तो मंदिर में बैठे सै। तेरे मंत्र जाप के चक्कर में तेरी नौकरी छूट रही सै। हैं? ऊपर तो तू 50,000 रुपये मांगे, अरे पेड़ पै लटका है, तेरा दे दूंगी, तोड़ के न ले। माँ, मन्ने भी बेरा है तेरे पे कोनी, पर उस चाची पे पूछ ले। चाचा फौज में सै, अर तन्ने बेरा पिलसण आवे सै, तो जरूरत के टाइम पड़ोसी काम आया करे। अर मैं नौकरी छोड़ कोन राखी, छुट्टी ले राखी है। नौकरी पे उल्टा जाऊंगा जी, वे उल्टे रपी दे दूंगा, मन्ने घणी जरूरत सै। भाई, तन्ने नू नहीं लगता, तेरे दिन पर दिन, दिन पर दिन तेरी जरूरत बढ़ती जान लग रही। और मैं रुपये मांगण थे भाई, किसी की देहली पर ना चढ़ूं। और तू के कह है, फौजी कमाओ सै, फौजी के तेरे ती कमाओ सै के वो? अक दे देगा ठा कै ना, हाँ, संदीप नै जरूरत सै, ले पकड़ ले जा। उधार की कहूँ सूं माँ, मैं किन्नू कहूँ कि उनके उल्टे द्याए कोनी। भाई, क्या मैं चाह के तने? इतने पैसे क्यां में चाहगे, न्यू बता दे मन्ने। बाबू, देणे हैं किसे ताई, जरूरत सै जी, बता दी थारे तै, मान भी लिया करो किसे की। हाँ, तो फिर यार, तेरे चाचा धोरै मांगते अच्छे लागेंगे हम? छोटा सा वो मेरे तै। किसे धोरै मांगांगे रपिये, अर उननै के मत बतावांगे अक छोरे नै चाहिए, क्यां में चाहिए। अगला रपिये देगा ना, तो लेण देण राखै तो सोच समझ कर राखै, किसे गेला। तो 50,000 का मामला सै। तो 50 लाख का कोनी, 50,000 का है। अर इसे आपां कती गए गुजरे कोनी कि आपां नै कोई 50,000 रुपये भी ना दे। इतनी तो जाण पिछाण है, इतनी तो इज्जत होगी। बाबू, के 50,000 रुपये ना मिल सकां आपां नै गाम के? भाई, हैं? कित तै ल्याऊं 50,000 रुपये? कोई भी माणस पैसा दिया करे उधार, न्यू देख के दिया करे, इसके बावड़ेंगे कि ना बावड़ेंगे। क्यों? इसे ना, अब भाई कोई के सोच के देगा मन्ने पैसे, क्यूकर तारूंगा मैं? तो बाबू, आपां के कईयां के रपिये खा गए? दाऊं सोहनी ढाळ काम चला राख्या सै, इब जरूरत सै तो जरूरत पड़े पे तो मांग ए लिया रे किसे पे उधारे। तो तू नू क्यों ना बताता, तन्ने रपिये क्यां में चाहिए हैं? उस बात नै ना गोळता, वो हर परान की बात लाण लाग रहा है। कोशिश करके भी देखो, तो मन्ने नू तो बता, तन्ने क्यां में चाहिए, के चीज लेणी है, कौन सा साधन लेणा सै, कड़े जरूरत पड़गी इतने पैसे, बोल मन्ने। बाबू, के तो बताऊं और के नहीं, थारे तो ही समझ में कोनी आ रही। इब ना बताओ तो हमने क्यूकर बेरा लागै, तन्ने क्यां में जरूरत है? अरे इमरजेंसी पड़ रही है तो क्यां की पड़ रही है? किसे तै पकड़ाणे सै, लिए थे ब्याह में, अरे तो देणे भी तो पड़ेंगे। ब्याह में इसने कद रपिये ठाए? तन्ने बताई भी कोनी। भाई, ना तो तन्ने म्हारे ती बताई, अर तू बात लकोण भी लाग गया आजकल, म्हारे तै बड्डा हो गया। तेरा आगे जिक्रा करया था, अर तन्ने कही थी भाई कि नीनू तै वो 50,000 रुपये थ्या ज्या, तो ले लिए। टूमां तै ही कम कोनी पड़ गए थे के, अर इब जरूरत सी थी, थारा ध्यान रहा कोनी, बुढ़ापा दिमाग हो रहा, मेरे गेल ही था मुंह पड़ गया इब। भाई, उस तै न्यारे और भतेरे खर्चे कर राखे सै मन्ने, उस चीज का उलाहना मन्ने गणवाओ मत। पहली बात तो मेरे याद नहीं। चल ठीक सै, तू साची बोलता होगा, लेकिन मैं किसे के आगे जाकर माथा टेकूं कोन्या भाई, मैं नहीं मांगू। तू एक काम कर, इसकी ना मानता, इसने किसे तै ठा रखे, तू जाकर बात कर लिए, ठीक सै? पर भाई, सीधी बात या सै, इब रपिये हाल फिलहाल सै कोन्या, अर किसे ठा के क्यूकर दे द्यां? तू हाथ में था म्हारे कमाण के, हैं, अर तू घरां बैठ गया, तो इब हम किस तै आस राखां कि भाई 50,000 हम उड़े तै ठा के तो उन्हें दे देंगे। सारी उम्र तो ही बैठ गया के मैं, इन 5 महीना में जोर भी पड़ गया के? 5 महीने भाई थोड़े ना होते, 5 दिन कोन्या ये, ठीक है, 5 महीने तो नू ला ले, आधे साल बराबर हो जा सै। बता, तन्ने के बेरा कोन्या भाई धरती के तले का? तन्ने इस घर की सारी बातां का बेरा है, सारी कमजोरियां का बेरा सै, उसके पाछे भी तू नू कहण लग रहा है। अरे 50 रुपये खर्चती हाण आज के दिन बनवारी सोचे सै, खर्चूं के ना खर्चूं, अर तू 50,000 रुपये नू मांगे जणू अलमारी में धरे हैं। इनके मंदिरां में भी तो कितने रुपये लाग जा सै, रोज है के मना के मा, के मना के महीना रुपये चाहिए। बता। तो के बात 50,000 इकट्ठे कर दिए इसने सारे। मंदिर आला खर्चा तो मैं ठाणे लाग रहा हूँ बाबू, थारे पे मांगे नहीं। और इतना तो सहारा लगाया करे माणस। भाई, तू एक बात बता, तू मंदिर में जितना खर्चा उड़ै करण लाग रहा है, वे खर्चा तेरा घर आए तो आया करता, उसका घर खर्चा चाल आया करता, ना बेरा होता तन्ने। इब कती आत मौस मौस का हम अपना टाइम काट रहे सां। घर का खर्चा मैं ठाण लाग रहा हूँ भाई, तू उड़े का ठाण लाग रहा है तो इब इस तै न्यारा भाई मेरे धोरै ना तो कोई साधन हाथ में लेवण नै, एक तू था, तू इब इस बल चाल रहा भाई, तेरी नौकरी, तेरी तनख्वाह, सब कह के तो टोटे माच रहे हैं। भाई मैं कित तै ल्याऊं, मेरे धोरै इतना कुछ कोन्या, मैं रिजर्व बैंक में मैनेजर कोन्या लाग रहा भाई। ठीक सै बाबू, मैं लाग रहा हूँ बैंक में, मन्ने सिर फुड़वाणा दिखे सै। ठीक सै, थारे बस की ना तो। बस की बात कह के गया है, देख, म्हारे बस की ना है। काम अपना अगला बता के नहीं गया कि मन्ने उस काम ती चाहिए। अरे कि मैं इमरजेंसी बतावे, तो तू भी सोच और मैं भी सोचूं। Are tare कर रहे हो कि तो और तो काम कुम में नहीं लाग गया सै। आजकल की औलाद इसी है सै, सुणे तो हाथ कोन्या, हल्की ही कहते, देख क्यूकर चाल पड़्या काना का हाथ ला के, जणू तो इसने म्हारी बातां में ज्ञान नहीं आ रहा। इनकी सुण लो तो हम अच्छे, ना सुणा तो बुरे। मेरे तो नू समझ में ना आता, ये मंदिर में बैठ कर जाप करे सै, अक ऊं चुगली पीटे सै तेरी मेरी। मन्ने नहीं बेरा के करे सै, के ना करे सै। तन्ने हाँ भरवाई थी, मन्ने दी भर, आगे तू जाणे अर तेरी औलाद जाणे। मन्ने हाँ भरवाई थी, तन्ने दी भर। नाट जे है, टाल क्यों ना करी, हैं? ये सारी बात मेरे ऊपर घूम फिरा कर छोड़ देगा, अक तन्ने करवाया यो काम। बेकार किते का। ओम राम। या गाड़ी 26 नंबर है, या तो म्हारली गाड़ी है। संदीप भी आड़े कित होगा? संदीप है? रे संदीप है? गाड़ी लॉक खुली छोड़ के जा रहा है। क्या हो गया? के बात भाई, मैं तन्ने जानता ही नहीं। संदीप देख्या के आड़े? तो गाड़ी खोलने लग रहा है तू? तो गाड़ी मेरी है, अपनी गाड़ी मैं ना खोलूंगा और कौन खोलेगा? या गाड़ी किसकी है? मेरी है गाड़ी। दिखे है, नासा में चढ़ा दूंगा, ए। गाड़ी या मन्ने ले ली। तन्ने ले ली, किस पे ले ली? या संदीप पे ली है मन्ने। संदीप सै कड़े? मन्ने के बेरा संदीप कड़े है, रपिये रापिये लेके मेरे पै जांदा रहा वो। ऐसा रैपटा मारूंगा कान तले खींच के। कित तै ठा के लाया है? कित तै चोरी करी है गाड़ी तन्ने? ओ चाचा, एक तो नीचे आवाज में बात कर। तेरे तो या एक ए गाड़ी थी, ये चार चार पांच पांच गाड़ियां का काम करूँ हूँ मैं। तो तेरे धोरे गाड़ी चाहे कै हो, उसते मन्ने के, मेरे धोरे तो एक ए गाड़ी सै, अर वा सही है, अर मन्ने लिया पहचान, अर तन्ने दूंगा ही पुलिस में, फिर तू जाणे सै वो के करेंगे तेरी गेल्या। क्यां की पुलिस है? एग्रीमेंट सारे क्लियर करके जा रहा है मेरे ते। कुछ एग्रीमेंट ना है तेरे, सारे एग्रीमेंट खंडे खंडे हांडेंगे। झूठ बोलण की हद होया करे, बहुत घणी बार हो ली है। हांसी मजाक करता हो तो बात ठीक सै, अर नहीं तो बता दी है, बनवारी कह दिया करे सै मन्ने। अगला नू कह के जा रहा है कि मेरे बापू के कैंसर है, मन्ने अर्जेंट रुपये चाहिए। जब मन्ने गाड़ी ली है, रुपये दिए हैं। कैंसर? मेरे संदीप ने इतनी बड़ी झूठ बोल दी। अर कै में बेची है या गाड़ी? 80,000 रुपया में ली है। 80,000 रुपया में? हाँ। अरे, 4 लाख की गाड़ी उसने 80,000 में भांग का भाड़ा दे दी। अगला ने अर्जेंट थी, जब दे दी। सत्यानाश कर दिया उसने तो। झूठ बोलनी भी सीख गया वो, घर का सामान डगाना सीख गया। इब या गाड़ी मेरी है। तेरी नहीं है या गाड़ी, बता दी। गाड़ी मेरी है। मैं तन्ने 80,000 रुपये ल्याके दूंगा और 2 दिन के भीतर भीतर ल्याके दे दूंगा। या गाड़ी मन्ने चाहिए उल्टी, समझ गया? पहले एक बार मेरे छोरे तै तो बतला लूं, अगर वो के चाहवै है तो मैं भी देख लूंगा मैं। किसे का डर है, किसे की दाब, के मैं सही नहीं। ए बहू। हाँ बापू। तेरी माँ ने बुला, कित सै वा? माँ तो उड़े। माँ, के बात होगी बाबू? तेरी माँ ने आ लेण दे। सत्यानाशी किते का, शर्म नहीं आती। माँ। लाग लिया झूठ बोलने। बाबू बोल रहा है। क्या हो गया? हाँ, के कर रही थी तू? मैंने क्या कर दिया? मन्ने फूकण की तैयारी कर ले, तावली तावली। किसी बात कर रहा है? नू कह मन्ने फूकण की तैयारी कर ले। पता नहीं थारे के मैं क्यों नींद खराब करी बाबू, इब तो सोए थे। तन्ने बेरा ए कोन्या अक मेरे कैंसर सै। हैं? बाबू, कैंसर सै मेरे। हाँ। क्या करे बाबू, कद हो गया तेरा कैंसर? मन्ने के बेरा, मन्ने तो इब बेरा पटी है, घाघराम ने जब मेरे ती बताई सै, अक बनवारी तेरा कैंसर सै, तू मरण आला सै। बीमारी तो डॉक्टर बताया करे, घाघराम कद बताण लग गया? तू तो कदे बुखार भी ना चढ़ी तेरे तो। पागल है के? चल हॉस्पिटल में लेके चलेंगे। कैंसर की बीमारी तो मन्ने पैदा कर राखी सै, मेरी औलाद। चल फिर अस्पताल में। ए छोरी, तो तेरा भाई, उसने फैला राखी है सारे गाम में कि मेरे बाप के कैंसर सै। हाँ, सै कड़े वो? घर आए सै अक बाहर सै? ओ संदीप। संदीप है? संदीप। हाँ माँ। अरे, ओ बेकार, बदजात, न्यू बता दे। अरे, मेरा कद कैंसर हो गया? तन्ने सारे गांव में डूंडी पीट राखी अक मेरा बाप के कैंसर सै। तन्ने करे क्यों इसा? तन्ने शर्म ना आई? अरे, इस बीमारी का तो लोग नाम लेंदे भी बुरा समझा करें। तेरे घर भी तो कहने लाग रहे हैं। ए बेटी, मैं के कहूँ सूं, और सुन ले, कैंसर की बीमारी ना दे राखी इसने मेरे ती। घर तै साधन डगाण लाग गया। वा गाड़ी कित है? कै दिन हो गए, वा गाड़ी दिखती कोन्या। वा गाड़ी 80,000 रुपया बेच कर आयो, 4 लाख के धन 80 में। सिर्फ न्यू बता के मेरा बाप का इलाज कराऊंगा, पैसे दे दे। अरे, तले तले के गोभी खोदण लाग रहा तू? बोलता क्यों ना? बोलता क्यों ना? तू के करण लाग रहा है? न्यू तो बता दे। चुप। तेरे बाप को तन्ने बीमारी बना दी। अरे ना। सारे तन्ने गाड़ी गुड्डी घोड़े सब के बेच दिया और कितना कर्जा। अरे, ये बात समझ में आई? ये 50,000 रुपये मांगा था न्यूए। अरे क्या खातर मांगे है तू इतने रुपये? तन्ने क्या में चाहिए? तन्ने नाश कर दिया। एक दिन तो तू इस ढूंढ ने भी डगा देगा। अरे सत्यानाशी, मन को हो बता दे, तन्ने वा गाड़ी क्यों बेची? अरे बता दे, तन्ने झूठ क्यों बोला? बाबू, बाबू, तेरा हाथ जोड़ूं। यो किसे दिन तेरा भी सौदा करे पावेगा बहू। हट जा तू बीच में, आज मन्ने इसका हिसाब ले लेने दे, इस गंदे आदमी का। इसमें इनकी कोई गलती कोनी, सारी गलती मेरी है, सारी गलतियां की जड़ मैं हूँ। जो भी कुछ होने लग रहा है इस घर में, मेरी वजह तै होने लग रहा है। मतलब? तन्ने क्या गलती कर दी? मतलब यो है कि इन्ने रुपया की जरूरत थी ना, वो मेरी खातर थी, मेरी पढ़ाई खातर माँ। पढ़ाई? हाँ बाबू। कौन सी पढ़ाई? हम जो रोज मंदिर में जाया करते, वो मंदिर में ना जाया करते, मैं लाइब्रेरी में पढ़न जाया करती। अरे झूठी डंकनी। एक और धोखा। ए आपे रांड तू, हैं? माँ, इसते कहने की कोई जरूरत ना। ना, तेरे तै मैं कहूँ, ना इसते कहूँ, इसते कहूँ। दोनों मिलकर सब क्या है का इसका आग लग सै। सब क्या है का बट्टा लगाने लाग रहे हो। जब नाटगे थे हम नहीं पढ़ाना, हमारा ब्याह तो नहीं है, हैं? झूठ पर झूठ, झूठ पर झूठ, एक बात लुकाउण खातर दूसरी झूठ, दूसरी लुकाउण खातर तीसरी झूठ। शर्म ना आती? शर्म आओ चाहे ना आओ, मन्ने इस बात का बाबू, मारी का है? ठीक है, मन्ने कह दी ना, या मन्ने पढ़ाई है, कोई नाम जप करण ना गए, या एकेडमी में जाया करती। तू अपने माँ बाप का कोन्या होया। 5 महीने, ठीक है, समझ में आ गई, वो तो ठीक सै। भाज गया किते? सत्यानाशी। अरे निरभाग, के करेगी? शर्म ना आती के तने? कती शर्म तार बगाई। ए बहू, तने न्यू सीख्या सै के तेरी माँ ने, तेरे बाप ने तेरे ती ये चीज सिखाई है, जिस घर में ब्याह ली जागी, उस घर की इज्जत की गेल्या खिलवाड़ कर दिए, उसके बड़े बूढ़े की इज्जत मत करिए। झूठ बोलनी कितनी सिखा दी तने, अपने सुसरे के बीमारी बनवा दी, हैं? माँ, जब एक झूठ बोलण ते अगर जिंदगी बनती हो ना, तो उससे झूठ पर किसकी जिंदगी बना है? मेरी बात सुने। उजाड़ दी तरह माँ, मेरी बात सुनो। इसने अपने घर में छड़दंग करवाया, म्हारा छोरा म्हारे खिलाफ करेगा, बाप ने तो बुलाओ, उसने बेरा तो बाप ने बुलाऊंगा, घर तक बात जागी जब तो बेरा पटेगी, कितने गुल खिला रही है। तू तो इतनी स्वार्थी लिकड़ी, अपने स्वार्थ के चक्कर में तने इस घर की नीलामी करवा दी, इस घर का सामान डगवा दिया, तने मेरे बीमारी करवा दी। एक बाप तो उसका छोरा झूठ बोलने लग गया, तने के ना करवाया इस घर में। जिस दिन तै तू आई है ना, उस दिन तै मेरे घर का अनुशासन तार तार हो गया है। मेरे घर की इज्जत है, तने बेइज्जती में बदल दी। तेरे बाप ने बुलाऊंगा और उसने बताऊंगा तेरे सारे कच्चे चिट्ठे कितने हैं और कितनी गिरी होड़ सै तू। बुलाऊंगा नहीं, बुला, फोन करी भाई। हमने तो ये इस घर में भी ना एक मिनट नहीं रखनी। इसका बाप आवे, हाथ पकड़ा इसके बाप के। तो मेरी मेरे तो भूल ना पड़ती जो ये छोरे बहू ने म्हारे गेल्या कर दी। टाट पे बैठा लिए, सारी बात मान ली, तो उसके पाछे तो ही नंग आई आगी। आगे तो बेवकूफ सै, ये तो कई दिन के हैं, मरण दे इन्हें। क्या न माननी सै इनकी। और चौधरी धोरे फोन कर दिया था के? अम्बे, सारे काम कर रखे सै, आणा सै। हाँ, तो आण के मां सै, फोन पे बात करी थी, अड्डे पा लिया था। राम राम चौधरी साहब। राम राम जी, बैठो। के बात होगी थी इसी चाणचक धणी फोन करया? रोटी खांदे हो तो उरे आग चलू करियो। इसी बात फोना के ऊपर नहीं बताया करे, मैंने जा बात बताई नहीं, लेकिन अपनी छोरी ने संभालो जी। छोरी ने संभालूं? हाँ, म्हारे घर के हिसाब किताब के अनुसार नहीं चाल रही सै। आप नू बताओ जी, पीहर तै लिकड़े पाछे, ब्याह होए पाछे छोरी का सासरा ही सबके में होता होगा। हाँ, उसका घर ही यो हो जाए फिर। अगली मानती तो कोना जी, जब हमने नू कह दी, अब भाई तने नहीं पढ़ना, तेरे सबके में तने घरां में लगा बैठी ना, फिर भी अगर झूठ बोल के वो माणस पढ़े है, तो के उसका कसूर कोन्या के, नू बता दो आप। आपने ये संस्कार दे रखे के अपनी छोरी ती के म्हारे ते तो झूठ बोले है? अरे इसकी गांव में पूरे में के बता रखी है, बीमारी हो रही सै, म्हारा छोरा भी भड़का दिया जी, और तो और के के ओटू उसकी। जिस दिन तै इस घर में पां धरया इस बहू ने, उस दिन तै सवाए झूठ के इसने कुछ नहीं बोल्या। छोरा इसने म्हारे खिलाफ खड़ा कर दिया। बता, पढ़ के या के लेक्चरार पाकेगी? जब मेरी ब्याह तै पहले आपकी गेल्या खोल हो ली थी, अक मैं थारी छोरी नै आगे अपने घर में पढ़ाऊंगा नहीं, उस बात के ऊपर जब आपने सहमति दे ली थी, दोबारा उस बात के ऊपर मेरे घर में बड़ते हैं राणी गैण मचावण का मतलब के होया? ना, अगर या बात सै चौधरी साहब, तो छोरी की सरासर गलती है, गलत करया है उसने। आप नू बताओ जी, म्हारा छोरा भी म्हारे हाथ तै लिकड़ लिया पढ़ाई खातर। म्हारे छोरे ने बिना बताए इसके खातर, तेरी छोरी खातर गाड़ी बेच दी। सिर्फ 80,000 रुपया में 4 लाख की गाड़ी, बेरा आपने, कई एक दिन हो गए सै कढवाई ने, उसने दे आया और नू कह के दे के आया, अक मेरे बाप बनवारी का कैंसर सै, उसके इलाज में पैसे चाहिए सै, कित कित तै रो ल्यूं? और तो और जी, नू बोले, 151 दिन के मंत्र जाप बता रखे मंदिर में बैठ के ने, हमने ले दे के कोई मानी बात ना, कोई बात नहीं भाई, बालका के ब्याह के ऊपर संकट सै, 1.5 साल पाछे भला, पंडित ने कही है, 1.5 साल पाछे होना था यो ब्याह, हमने वा भी इनकी मर्जी मान ली, मत हम चले जाया करो, बल्कि हम तो अपने ऊपर ओटां थे भाई, आली जली में हम ओट लेंगे, मंदिर में बैठ के हम जाप कर लेंगे, पर नहीं जी, बोले हम करें। एक दिन मैं अर यो मंदिर में गए भी जी, हमने दोनों कोई सा भी, ना मेरा छोरा ना थारी छोरी। पावे थी कित्ते, पावे थी कित्ते, मंदिर में हो तो पावे। 5 महीने ब्याणी आणा जाणा रह्या सै, कदे बस्सां में, कदे किसी मोटरसाइकिल पे लिफ्ट मांग के, क्यूकर तो आंती जांती होगी, के लोग बाग मेरे बारे में सोचते होंगे। हमने म्हारे घर की पूरी सच्चाई का ना बेरा, दुनिया ने म्हारा घर खुली किताब बना के टेक दिया। सब कह न पढ़े, सब कह न बाचे हांडे, सिर्फ हमने नहीं बेरा म्हारे बालक करे तो करे के है। जब सर पर तै पाणी जा लिया ना जी, जब आप धोरै फोन करे, जब आप बुलाए हो, अक बेशक तै अपणी छोरी नै आड़े तै ले जाओ। हमनै जरूरत कोन्या जी इसे झूठे बाळक की, जो म्हारे घर नै उजाड़न पर लाग रही सै। मैं तो और के कर सकूं जी, आपके आगै हाथ ए जोड़ सकूं। बाकी मन्नै इसे संस्कार नहीं दे राखे थे जो इस छोरी नै आज मेरे साथ करया। इतनी समझा के भेजी थी और फिर भी इसनै यो काम करया। बुलाओ एक बार कित सै छोरी नै। सुनीता, ए सुनीता, ये पूरा गामड़ा थूकै हमारे ऊपर। के बेरा किस किस नै तै के के तै कही सै। म्हारे तो समझ में ना इसी बात होया पाछै गाम थूकै है जी। अरे पढ़ण के जा, गोलगप्पे खाती हांडै सै या। हैं, के बेरा किस किस नै यार बणाए हांडै सै, हमनै तो बेरा कोन्या जी। ये म्हारे तै झूठ बोल दी तो हम तो के बेरा के के कहांगे, अर थमनै ओटणी पड़ेगी। ओटण लाग रह्या हूँ जी मैं तो, के सुणन लाग रह्या हूँ मैं यो? अर मन्नै विदा करी जिद के कही थी अर के समझाई थी, अक बेटी तेरा जीवन इब उरै खत्म होके अर उस घर में चालू है। तेरा बाप मैं नहीं, वह तेरे माँ बाप सैं, जो वह कहवैं वो ही तो काम करिए अर उनकी सेवा पाणी इतनी करिए अक मन्नै कोई उलाहणा ना आवै। अर आज तन्नै वो काम कर दिया जो कदे मन्नै सपने में भी नहीं सोची थी अक मेरी बेटी यो काम करेगी। आज मेरे मुंह कान्या देख, तेरी मारी मैं इन तै नजर नहीं मिला पा रह्या, इनकी जूतियां कान्या लखाण लाग रह्या हूँ अक मेरी बेटी नै यो काम करके दिखा दिया। जी, छोरे का ब्याह करया था ना, सपने हमने भी भतेरे देखे थे, हमारै बहू आओगी, हमारी आड़ टेर करेगी, बुढ़ापे में हमने टूक देगी, पर हमने नू ना बेरा था, हमारे घर खुसवा दिए इसने टूक, हम तो किते बोलण बैठण जोगे ना छोड़े जी इसने। अरे बेटी, चुपचाप ईब ती खड़ी तू, कम तै कम किमे झूठा बोल के सुणा दे। म्हारे आगे जो आज ती करती आई है, तेरे बाप के आगे भी वो काम कर दे। बोल इसके आगे किमे झूठ, बणा कोई नई कहाणी, बांध दे इसकी भी आंख ज्यूकर म्हारी आंख बांध राखी थी तन्नै आज ती। अर तन्नै चाहिए के था? मेरे तै कहवा एक बार, जिद मैं तेरे ब्याह में मेरे ब्योंत तै बाद खर्च कर सकूं तो वो भी करूंगा। अर मन्नै तेरे आगै हाथ जोड़े थे उस दिन, मैं कहा, बेटा, जितनी पढ़नी थी तू पढ़ ली। हाँ, अगर अगले राजी होके पढ़ावें तो पढ़ लिए, ना तो छोरी ब्याह के सासरे चली जा है ना, उसकी जिंदगी वा ए हो जाए जो उसके सासू ससुरा चाहवैं। अर तन्नै उरै आके अपनी मनमानी चलाई। अरे और तो और, एक माँ बाप तै उनका बेटा अलग कर दिया। यो तेरा ए घर सै बेटा। गाड़ी बिकवा दी और नुकसान करवा दिए, फिर कसर क्यों छोड़ो थे? इस ढूंढ नै बेच द्यो, हाँ। जी, हमने ना बेरा ये खड़े दोनों माँ बाप, इन्हें बेच द्यो, हाँ। हमने ना बेरा हमारा ढूंढ भी बिक जाए जी, वो तो हमने टाइम पे बेरा लाग गया। ठीक कहो हो जी, जी दोनों ऐसे हो जाए ना, तो ढूंढ ढूंढ नहीं, के बेरा के के बिकवा दे। और इब कान खोल के सुन ले, अगर तन्नै तेरे बाप की शिकल देखनी है ना, तेरे पीहर में उस घर में आना है तन्नै, तो जिद आओगी, जिद इन दोनों नै साथ लेके आओगी, और ये राजी होके तन्नै लेके आओगे, जिद मैं नू सोचूंगा अक हाँ, मैं था एक बेटी का बाप, और जिसने अपनी बाप की गर्दन झुके होड़ी आज ऊंची ठाई। बाबू, एक बार मेरी बात तो सुन लो। बस, सुन ली मन्नै। इब तन्नै फैसला करना है, ये किस ढाल राजी करने हैं, कुकर के करना है, यो तेरा फैसला है। बाबू। नौकरी, उड़ती फिरती हांडै है नौकरी, पकड़ ली अर गद्दे ही थ्यागी। ये चोंचले होया करे, बहाने होया करे ये, घर तै पां काढण के, बाहर जाके बाजारां में पत्ते चाटण के। अरे कोचिंग, कोचिंग में भी इतने रुपये लाग्या करेंगे? गाड़ी बिकवा दी, तेरे बीमारी बना दी, इन्हां लोगां तै कर्जे ठा लिए, के कर और मानेगी, नू बता दे सापण तू। बहुत सुथरा इनाम दिया बेटी, मेरे छोरे का रिश्ता तेरी गेल्या लिए का तन्ने बहुत सुथरा इनाम दिया। जिसी चाहूं था उतनी ए नेक बहू, उतनी ए घर की लक्ष्मी पा ली हमने। क्यों माथा मारण लाग रहा है? इसकी शक्ल देख लो ना, जी तो सक रहा बस। बेटा, एक ही बार तो तेरी माँ ने बहुत तो साथ दी, 3-4 महीने छोड़ दिया। बस, मन्ने तो तेरा बाबू एक का बगा लिया था यो। अगर उन तो कह्या, अगर 3-4 महीने, मन्ने तो 15 दिन कही थी, फिर भी वे नू बोल्या, कहना, कोई बात ना जी, जब ती जी करे राख ल्यो। छोरा तो सै कोना घर ने। हाँ, तो घर में काम भी के है, थोड़ा बहुत काम माँ कर ले है, मैं कुछ 6 महीना तो ना बेटा। संदीप। नू तो तेरे माँ बाबू बहुत अच्छे सैं। सवेरे कड़ जा रहा था तू? वो तन्ने बेरा ना था आज मेहमान आवां घर में, देख लिया माँ, आज भी भको के ले गया मार्केट में। ठीक है। ये तो शिकार के बखत कुतिया आ गई, ये तो वे काम करा करे, टाइम पर कदे पावे है, जो आज पावेंगे तन्ने। इन्ने नू बेरा इसकी भाण की आज विदाई सै, आज जाएगी कितने दिन में, फिर भी अपना हांडे दोनों लोग लुगाई तो जा रहे थे, नू सोच के आए हैं, बे अक इब जाए ली होगी कि मैं देणा ना पड़ जा। जानबूझ के आज भी बहाने सिर बका के। कामचोर तो कदे थी, ये भी लेण देण में भी चोरी करण लागी है। फिर इनके बिना तो मेरा काम चल रहा है। बेटा, तेरे माँ बाप बैठे सै इब्बे, ठीक? भाई और भाभी एक तो बाटा मत देखा कर। एक बार रुक जाओ, इसकी भी सुन लो। ना, बोल लेने दो, कोई बात नहीं, क्योंकि मेरे जाण पे मिठाई बांटो थे के पीछे ते? हाँ। हाँ? हाँ। हाँ कर रहा है। पागल हो रही है के तू? मेरी बेबे सै, मुंह बोली कोनी, सागी सै। तेरी भाभी सरकारी नौकरी लागी, उस खुशी में ये मिठाई ले आया। सरकारी नौकरी लागी? हाँ। क्या में लागी? क्या में के? हरियाणा पुलिस में। अच्छा। हरियाणा पुलिस में? बहुत खुशी की बात है तो। लिस्ट में नाम आ गया आज, मैं मिठाई लेने चला गया था, पर थमने मैं सदा गलत लग गया। देखा? तू नहीं पढ़ा करती क्यों? अरे मैं एक बात बता, मैं और क्यों पाछा लगा रहा करता? इन बालकां के नुए नताशा करता, ताकि ये और भी ज्यादा इनका जुनून बढ़े पढ़ाई का। अरे बैठ जा दल बदलू, मैं भी तन्ने नुआ कहा करती कि मानी है बहुत नू सै। रहन दो माँ, दोनों नू कहा करते, अपने तो रीत कोनी पढ़ाई के, झूठे हो। ए बेटी, मैं कहा करता, लेकिन मन्ने नू ना बेरा था, म्हारे घर में बहू इतना सोना आ रही सै, अक रीत बदल देगी। बस, बस, असलियत पा। बस, कोई बात कोनी। बर्फी लाए होगे? ए भाभी, देख, मन्ने ना बेरा, माँ बाबू तो फिरण लाग रहे हैं, पर साची बात बताऊं ना, मैं तो नहीं सोचा करती, मैं कहा, दुनिया की लुगाई घर तै पैर ठा जाएंगे, पढ़ण का नाम लेके, और मैं कहा, मेरे भाई के लिए भी नई बनेगी। जब तू नौकरी लागी ना, तो वो बहुत अच्छी बात है। कोई बात कोनी फिर, मन्ने थारी बात बुरी ना लागी, और थारी सोच तो सही है ना, फिर सही सोचण लाग रहे हो। हाँ बेटा। टाइम में टाइम खराब है नहीं। हमने भी तेरा बाबू बुला के ना उसते बेरा ना। ना, ना, मेरे मन में कोई भी बात कोन्या, बस आज तो सबसे बड़ी खुशी यही है कि मैं नौकरी लाग गई। बेटी, तन्ने म्हारी कोई सी भी बात का बुरा नहीं लग्या ना, तो इसते बेरा पट्टे है, बाबू, इतने बढ़िया संस्कार सै मेरी बेटी। एक बात बताऊं? हाँ बेटी। ना ही तो मेरा साथ है, ना ही तेरा साथ है, और ना दिया माँ ने साथ। यो तो कलिए का साथ सै। हाँ। सब तो लड़के भी बैरी को ना, पढ़ाऊंगा, पढ़ाऊंगा, पढ़ाऊंगा। कोई बात नहीं, आज के टाइम पे भी दोनों साथ सामने ये राजी सै म्हारती तो। ठीक है। मैं क्या कह रही हूँ? फिर तो तेरी डबल खुशी होगी। तू क्या कह रही है? जान की तैयारी ना छोड़। हाँ, इबे नू कह रही, 2-3 महीने और रुकूंगी, हैं? 2-3 महीने राती जगा तो होएगा, सत्संग तो करवावेंगे। और कीर्तन करते ने बेटा, परसों चले जियो, काल का। ठीक सै, कोई कीर्तन करवा दे, काल मंगलवार भी सै बापू। हाँ, ठीक बात सै। हाँ, उस दिन तो रंगे हाथ पकड़े लिए थे। जब वो हितेश नहीं आओ, तो हम तो फंस गए थे। अरे बेटा, हितेश ना वो भी थारे अच्छे खातर था। हाँ। कुछ भी हो, जो है ना, अच्छे से हो। सारा पहले तो उसतो खुशखबरी देनी थी, मैं तो उसने बुला के लाऊं। हाँ, ठीक सै, बुला ले। चल, मैं कीर्तन की तैयारी करूँ। हाँ, ठीक सै। यो डब्बा भी ले गयो, डब्बा तो दे जा।